ते समय बरोबर अपन नाम उंगला लिखवा के जाहू, नहीं तो नुकसान होत हे। वो समय जतका आही, अभी खांडे साहब कहत रहिस हे कि जनगणना के आंकड़ा आही, तेकर एक महीना के भीतर में जतका प्रतिशत हमर अनुसूचित जाति के वो लागू होना चाहिए। मैं ये मंच के माध्यम से आप ला विश्वास दिलात हंव, 2021 में जहां जनगणना होइस, आंकड़ा भारत सरकार जारी करिस, ओकर एक महीना के भीतर में जतका तुंहर मन के जनसंख्या, ओकर आधार पे आरक्षण मिलही, ये बात के विश्वास आप मन ला। काबर के हमर मन के हाथ बंधे हुए, हमन मनमर्जी नहीं कर सकत। यदि आज 2011 के जनगणना का आंकड़ा हमर कर हे, ओकर हिसाब से हमन करें, यदि 16 परसेंट रहितिस तो 16 परसेंट देतेन, आज 13 परसेंट हे तो 13 परसेंट देथन, लेकिन वो आंकड़ा बढ़ही, हमू ल मालूम हे, और आंकड़ा ज्यादा ही, निश्चित रूप से ज्यादा मिलही। लेकिन ये मंच के माध्यम से ये बात ला कहना चाहत हूं, केंद्र में बैठे हुए सरकार, जेन हमर अनुसूचित जाति के, जनजाति के जतका प्रतिशत हिंदुस्तान में आबादी हे, ओकर अनुरूप आरक्षण नहीं देत हे। अनुसूचित जाति के भी 1 परसेंट कम मिलत हे और जनजाति के भी 1 परसेंट कम मिलत हे। एकर मांग हमन ला करना चाहिए कि भारत सरकार में हमर जनसंख्या के आधार पे आरक्षण मिलना चाहिए। तुमन ला मालूम हे दिल्ली में भी आरक्षण कतका हे? जनसंख्या आप मन के 16 परसेंट, मिलत कतका हे? 15 परसेंट। जनजाति के आरक्षण 7.5 परसेंट, मिलत कतका हे? 6.5 परसेंट। ये जे नुकसान हे 1 परसेंट के, ओकर मांग हमन ला करना चाहिए, दिल्ली की सरकार से मांग करना चाहिए, ओकर प्रस्ताव यहाँ पारित होना चाहिए। और यदि आप चाहत हो